त जय हिंद, जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, स्वागत हे आज के मोर नया व्लॉग म। अउ सुबह सुबह के टाइम में बारी बखरी ला देखे बर आए रहे हूँ, है ना। का का लगे हे, का का फल गे हे, फूल गे हे, यही देखे बर आए रहे हूँ संगवारी हो। अउ चलथन फिर आज के व्लॉग ला स्टार्ट करथन। आज का होने वाला है, अब तुमन ला आगे वीडियो में पता चलही। त संगवारी हो, अब जाने वाला हन हमन सब्जी मंडी कुछु कुछु खरीदे बर। अउ अब वहाँ जाके पता चलही कि का का खरीदना है हमन ला। मम्मी ह बोले हे कि कुछु कुछु खरीदे बर जाए ला पड़ही सब्जी मंडी करके। त जाथन संगवारी हो, अउ तुमन बने रहा व्लॉग में, अउ देखते रहा का का होथे। चलो। चलो। ओके। हाँ। बैठो। हाँ, देख ना। ये पर के है? पर के है? है ना, दोनों साइड का तो। हाँ। त संगवारी हो, तुमन देख सकत ह, अब्बड़ अकन मुरी एकरा रखे हे। एला जाके आए के बाद खरीदबो, इसे सस्ता लगाथे। बाजार म खरीदिहा अउ इहाँ डायरेक्ट आके खरीदिहा त अब्बड़ फरक पड़थे, है ना। देखा, धनिया एकदम मस्त हे संगवारी हो, मस्त लगे हे। मम्मी के त मन लग गिस हे धनिया बर। चलो संगवारी हो, फिर आगे चलथन अउ का का मिलथे देखथन। सब चीज हे संगवारी हो यहाँ, सब चीज, सब चीज दिखाई देथे। मिर्ची, लहसुन, धनिया, मूली, भांटा, गाजर, अउ अब्बड़ अकन चीज हे संगवारी हो। एकरा देखा, ये देख, कतका कन मिर्ची कुढ़ाए हे, मिर्चीच मिर्ची हे पूरा। संगवारी हो, देखा कैसे लदे पड़े निकाले बर। एकदम सस्ता म मिलत हे ना, मतलब सस्ता नहीं, मंडी म तो सस्ता मिलथेच। हमन थोड़कन धनिया खरीद ले हन संगवारी हो, देख सकत ह। अउ एकरा बड़ भीड़ लगे हे टमाटर बर। ये हे अदरक। अब मम्मी ह छांटही आराम से बैठ के। त संगवारी हो, तुमन देख सकत ह, हमन अभी लेत हन सब्जी भाजी। नींबू वींबू घलो मस्त संगवारी हो, नींबू ह, फर वाले धनिया ह, सब चीज हे। त संगवारी हो, अब जात हन हमन एक ठा अउ मंडी, उहाँ ले सामान खरीदबो अउ फिर डायरेक्ट घर निकलबो। त संगवारी हो, अब निकल चुके हन हमन घर बर, काबर कि जतका सब्जी हमन ला खरीदना रिहिस, खरीद ले हन। जादा कुछु नइ ले हन, मटर ले हन, मूली अउ धनिया ले हन संगवारी हो। घर जाके तुमन ला दिखाबो। काकर करते? किधर है? इनका, हाँ? अंकल का? अच्छा। किधर है मम्मी बंदर? हाँ, पता बेटा, वो जो भूखा था। इधर नहीं आया। बोलना चाहिए ना। तो संगवारी हो, मटन ला जैसे हमन अंदर लायन, ओतकेच टाइम आ गे मोर एक ठन पार्सल, जेला अब अनबॉक्सिंग करे ल पड़ही। देख सकत हा, ये आ गे हमर पार्सल, ठीक है ना। और पार्सल में का चीज़ है, ये तुमन ला आगे पता चलने वाला है। ये है हमर पार्सल जो आए है, तुमन देख सकत हा, कहाँ गिस यार। एमेजॉन के पार्सल है, तुमन देख सकत हा, एमेजॉन ले आए है, ठीक है ना। और ये ला करबो हम अनबॉक्सिंग। तो अनबॉक्सिंग कैसे करे जाए, देखा एकदम मस्त सुंदर पार्सल है। अब करबो एखर अनबॉक्सिंग। और तुमन देख सकत हा कि हमन कैसने अनबॉक्सिंग करथन। आहा, ये है कार्ड। अउ हमन मंगाए रहेन 128 जीबी के एक ठन पेन ड्राइव, जेमा हमर यूट्यूब के वीडियो मन अउ कंटेंट मन सेव कर सकन, मतलब कंटेंट मन ला सेव कर सकन करके पेन ड्राइव मंगाए रहेन, काबर कि बहुत सारा कंटेंट हो जाथे संगवारी हो, जेखर कारण वीडियो बनाए म बहुत दिक्कत होथे मोला। त उही कंटेंट मन ला एकर मस्त से, मतलब एखर अंदर म मस्त से सेव कर लूहूँ, एखरे कारण ये पेन ड्राइव ला मंगाए हव संगवारी हो। अउ आ गिस हे, अउ कुछु नहीं रहिस हे, तुमन ला का कर लगत रहिस हे, कुछु खास चीज़ रही? नहीं, नहीं, पेन ड्राइव मंगाए रहेंव संगवारी। 700 रुपये में 128 जीबी के पेन ड्राइव, मतलब बढ़िया चीज़ है, है ना संगवारी हो? अउ चला ठीक है फिर, चलो ठीक है संगवारी, फिर चलथन, एला ट्राई करथन कैसे चलत हे करके, ठीक है, चलो। तो संगवारी हो, हमन घर पहुंच गए हन अउ तुमन देख सकत हा, ये दे हाथ कैसे छिला गए है। हाँ, उठाई उठाई म मटर ले हन, 60 किलो वजनी है, 60 किलो के वजन है मटर के। अउ 60 किलो या कतका किलो पड़िस हे? 35 रुपया किलो पड़िस हे हमन ला मटर हा। अउ करीबन 60 किलो के बोरी ए हा, 60-70 किलो के। अब वो तो एकदम भुला गया हूँ कतका किलो के रिहिस हे, ओतका टाइम देख नहीं पाया। हाँ, 60 किलो, 60 किलो के बोरी ए हा। अउ 30-35 रुपया ए हा पड़े हे मंडी म। अउ ले हन हमन, ये दे धनिया ले हन, धनिया। अउ ले हन हमन मूली, ये करीबन ले हन हमन 20 किलो ले हन। अउ 20 किलो हा पड़िस हे हमन ला 200 रुपया, मतलब 10 रुपया किलो के ले हन मूली ला, अउ 35 रुपया किलो के मटर ला ले हन संगवारी हो। त आज के काम हो गे रे भाई, आज के व्लॉग भी कंप्लीट हो गे रे भाई। त चलो फिर संगवारी हो, मिलथन हमर नेक्स्ट व्लॉग म। तब तक बर जय हिंद, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।